हमारी राम राम। लोगों, रुद्राक्ष की माला गेर ली है। हाँ। पक्का हिंदू लग रहा हूँ, क्योंकि कैमरा भी रिकॉर्ड कर रहा है। पक्का मुल्ला जी लग रहा है? अगर पक्के लग रहे दोनों तो ताली मार के बता दो, जोरदार ताली। हाँ भाई शेर खान। कहिए चाप सिंह। एक बार दोबारा कह, तन्ने के बात कही? मैंने यही कहा था, तुम बार बार में कह रहे थे कि मेरी पतिव्रता नारी है, एक महीने की कहकर के आया था फलाना ढिनका, लेकिन मैंने ये कहा है कि हिंदुओं के घर में तो पतिव्रता नारी होती ही नहीं है। शेर खान, तू भी सेनापति अकबर का, हाँ। और मैं भी सेनापति हूँ। बिल्कुल। अगर मजाक कर रहा है, हाँ। तो चल कोई बात ना, तू माफ कर दिया। अच्छा। अगर तू ये बात वास्तविकता में कह रहा है, वास्तविकता बिल्कुल सच बात है, हकीकत बात है ये। तेरी जबान खींच ली जाएगी। तू मेरी जबान खींचेगा? हाँ। अभी पता चलेगा कौन किसकी जबान खींचेगा। ये बात कहने की तूने हिम्मत कहाँ से जुटाई? हिम्मत नहीं, मैं विश्वास के साथ कह सकता हूँ, साबित भी कर सकता हूँ। करेगा? हाँ। कदे मुंह पिटवा के भाजे। अच्छा। हाँ। सुन लिए मेरी बात। ठीक है, तू अपनी कहे। बिल्कुल। और मैं अपनी कहूंगा। हाँ। और म्हारा अकबर ये जनता है, जिसकी बात में दम लागे, लोगों, आप ताली बजा के बता देना, इतना काम तो कर दोगे? बिल्कुल कर देंगे। कहे एक बार अपनी बात, जोरदार ताली कर दे, जोरदार ताली। ना, आइए। अभी क्यों बजवाओ पागल? ये तो बाद में बजेगी। एक माइक, एक माइक बढ़ाओ। एक और बढ़ाओ। रे कौन कहे? ए शेर खान। हाँ। हारमोनियम मास्टर वाला आंख निकाल रहा है, सुर में कह जो कुछ कहे। अच्छा। दोबारा से कहे। नू बोल्या रे कौन कहे, अब ठीक है भाई, अब ठीक है। हिंदू के घर में दखे हो सै सती लुगाई। अरे मुंह के राख लगाम शेर खान, तो कर दूंगा तेरी लड़ाई। कौन कहे हिंदू के घर में, कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खान, तो कर दूंगा तेरी लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, कर दूंगा तेरी लड़ाई। नू कह रहा है कि मुंह के राख जबान लगाम शेर खां, कर दूंगा अभी लड़ाई। इको कम। मुंह के राख जबान शेर खां, कर दूंगा अभी लड़ाई। हेलो। अभी इसी वक्त। शरीर का भी हिसाब किताब देख ले कुछ तन्ने। देख लिया। अच्छा? हाँ। पक्का मुल्ला हूँ, पक्का मुल्ला। तेरी बोटी बोटी अलग कर दूंगा। पक्का हिंदू, हिंदू। अच्छा। झटके तो काट दूंगा कदे और भूल में। देख ले। हाँ। सुन ले। रे थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं। आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते, अच्छा। सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के, उस रावण के घर में रही सीता, रावण के घर में रही सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। याद कर। सीता माता पे नजर उठाइए। हाँ। अगर जवाब बढ़िया लगे तो आप सम्मान कर देना हाथ उठा के। दोबारा कहे। उस रावण के, उस रावण के घर में रही सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। जब हुई, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई, तन्ने बता दूं। हाँ। अपना छोटा देवर विक्रम मरवा दिया था। के? एक गैर पुरुष के चक्कर में आगे कह, आगे कह। उस पिंगला आली बात तन्ने रे, पिंगला आली बात तन्ने के सुणी पड़ी अन्यायी। चौराहे पे, हाँ। वा चौराहे पे गड़वा दी, अरे वा बरसात लुगाई रे। चौराहे पे गड़वा दी, वा बदजात लुगाई। ओ बल्ला जी। अच्छा। ओ छोरे। भाइयों, जवाब ठीक दे दिया। अब आगे बोल, के बोलेगा? यही बोलना चाह रहा हूँ कि उस पिंगला वाली बात तन्ने अच्छी तरह से सुनी होगी। वो चौराहे पे गड़वा दी थी। हाँ। हाँ। अपना छोटा देवर विक्रम को मरवा दिया था। अब तू आगे बूझ। हाँ। और आदरणीय अंकल जी, सतबीर जी, ढाकी गांव से, वो 1100 रुपए से दोनों कलाकारों का सम्मान करते हैं। जोरदार ताली मार दो सतबीर जी के लिए। और पूनम त्यागी जी, आइए, आपका स्वागत है, आइए। कैसे? हाँ। बहुत अच्छे। ये है एक हिंदू। बिल्कुल। और हिंदुओं के अंदर दया धर्म होती बताई है। इनका भरोसा नहीं है, पत्थर को भी भगवान समझने लगे हैं, पत्थर को भी भगवान। अरे कण कण में परमात्मा मौजूद है, कण कण में भगवान है। कितने भगवान है तुम्हारे? 33 करोड़। नू कह रहा है कि 33 करोड़ दई देवता है, 33 करोड़ भगवान है तुम्हारे। हाँ मुल्ला जी। मैं पक्का हिंदू मान जाऊंगा, एक एक करके एक एक का नाम गिनवा दे। यही तो तेरी भूल है। हाँ। ये तो सबका मालिक एक है, नाम अनेक, लेकिन वो शक्ति एक है। एक तो म्हारा है वो अल्लाह है, अल्लाह, अल्लाहु अकबर, अल्लाह। अच्छा, थारा एक है। म्हारा एक है। और म्हारे 33 करोड़। हाँ। एक काम कर। हाँ। ये भी एक प्रमाणिक बात कहूंगा, अच्छी लगे, के कहेगा बता। अच्छी लगे तो बता देना भाई, अच्छी लगी। हाँ। इसने सवाल करा के 33 करोड़ देवी देवताओं के नाम बता दे। हाँ। अगर मैं कोशिश करूं, कोशिश करूं और मेहनत करूं, एक महीने में मैं लिख के दे दूंगा, 33 करोड़ भगवानों के नाम दे दूंगा लिख के, चाहे मुझे कितने गुणी आदमी के पैर दबाने पड़े। अच्छा। लेकिन अगर तू, हाँ। थारा एक भगवान है। एक भगवान है, एक अल्लाह, सबका तू एक काम कर। हाँ। तू भी मेहनत कर। मैं मेहनत करे अपने बाप को भी लेकर दादा पड़दादा की मेहनत करवा। पूछ ले, पूछेगा। हाँ। तू उस एक का मन्ने फोटो दिखा दे बस, कड़े है। चले आजा मेरी नजरों के सामने से। फोटो दिखा दे। बकवास बंद कर ले। एक भगवान लिए डोले, उसका भी फोटो कोन्या। अच्छा, सुने। ओ छोरे। हाँ। रे मंदिर में तम रे, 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 छोरे, हट, हट, हट। मंदिर में, मंदिर में तम पत्थर पूजो। मंदिर में तम पत्थर पूजो। भाई मंदिर में तुम पत्थर पूजो, उसको खुदा मान के। दे दूं जवाब? दे दे। कदे कोई तेरा भाई बुरा मान जा। कोई ना माने। भाई बुरा मानो चाहे भला मानो, मेरी लाज रख लियो, ठीक बात कहूंगा। कोई ना माने, टहली। दोबारा कह, दोबारा। ए रे मंदिर में तम पत्थर पूजो, उसको खुदा जान के। तम रुक्के दे दे, रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम नदियों ने भी, नदी, हाँ, हाँ। हम तुम्हारी तरह नदियों में पानी नहीं पीते। ये नदियों के पानी को भी बिल्कुल ऐसे पीते हैं जैसे कि गंगा जल मिल गया हो। जल्दी कह तो बताऊंगा। और म्हारे जैसे तो नदी के पानी ते चूतड़ धोवे हैं, चूतड़। हाँ, हाँ। हाँ। कह तो कह। तम नदियों ने भी, नदियों ने। रागनी गा ले के चूतड़ धोवे। तम नदियों ने भी मात समझते। नदियों ने भी मात समझ के। जल पियो बिना छान के। और ये हाँ। जब हज यात्रा करने जाते हैं, हाँ। उस खंबे में पत्थर मारे अपने भगवान के, जिसके दर्शन करने जाते हैं। तुम खंबे में पत्थर पत्थर मारो, अरे खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। कोई सिर कृष्ण, बेरा ना कितना देवता ले रहे हैं। चलिए। नाम भी कितने हैं। चलिए। कोई श्री कृष्ण हनुमान ने पूजे, श्री कृष्ण हनुमान ने पूजे। कोई पूजे देवी माई। ये जीवों की हत्या करते, हाँ। हलाल करके खाते, हलाल। ये जीवों की हत्या करते, पल्ले से थर पुराई। जीवों की हत्या करते, पल्ले से थर पुराई। अरे शेर खान। हाँ, कहिए चाप सिंह। मेरा मानना यह है कि सभी धर्म बराबर है। धर्म सभी बराबर नहीं हुआ करते कदे भी। हिंदू मुस्लिम भाई भाई है। अच्छा। ये तो राजनीतिक फंडे होते हैं, हाँ। जो इन दोनों भाइयों में तकरार कराते हैं। अच्छा। लेकिन तेरी मेरी जो लड़ाई है, हाँ। वो इस बात को लेकर के कि तूने ये कहा कि हिंदुओं के घर पतिव्रता औरत नहीं होती। पतिव्रता औरत की बात छोड़। हाँ। तुम तो एक हिंदू बिल्कुल नौकरी करते हो, अपनी घरवालियों के चमचे हो, चमचे। मतलब? अपनी घरवालियों के पैर भी दबाते हो, उनकी सेवा भी करते हो। और? लेकिन हमारे बस की ये बात नहीं है, हम तो बिल्कुल राजा बन के रहे। अरे पागल, वो हमारे पल्ले बंद का ही है। हमारी तो बुरखे में रहे, बुरखे में। और थारियों का बाणा देख ले, आधियों के सर पे पल्ला भी नहीं है। जिनके सर पे पल्ला नहीं, वो हमारी भाण बेटी है। म्हारी बुरखे में रहे, सर से लेकर के नखून तक भी नहीं दिख सकता। अच्छा। हाँ। कमाल कर दिया भाई। हाँ। चल, तेरी इस बात का भी जवाब दूं। जभी तो भगे कभी कहीं, कभी कहीं। ना, ना, थारी के भगती कोन्या। हाँ। अरे भाई, जो भगणी हो, वा सात ताले भीतर राख ले, जब भी भगेगी। चले। हमने खुली छोड़ रखी, हमने कोई गुलामी नहीं कर रखी किसी की। अच्छा। बता। सुन ले मेरी बात। तम करो गुलामी बीरां की रे, करो गुलामी बीरां की। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी तो औकात नहीं। मेरी माता बहनें सुन रही है, सारी सुनना। अब की बार ये मुल्ला जी आपकी तरफ इशारा कर रहा है। सीधे सीधे। और मैं हिंदू अगर आपके मन की बात कह दूं तो भाई आप मत बजाना चाहे पर, लेकिन मेरी माता बहनें, मेरी बात सुनने के बाद आप ताली बजा के मुल्ला जी को बता देना कि अमित चौधरी भी ठीक कह रहा है। दोबारा कह। तम करो गुलामी बीरां की रे, करो गुलामी बीरां की। थारी कुछ भी तो औकात नहीं। लक्ष्मी, हाँ। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। मुंह खोले, देख ले। बोल। हाँ। मुंह खोले, मुंह खोले थारी बहू फिरे से। मुंह खोले थारी बहू फिरे से। तेरे मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी औरतों की ढाला, थारी बीर की ढाला, हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाला, हम बीर की कर हवालात नहीं। पत्थर ने भी, तम पत्थर ने भी हीरा समझो। पत्थर ने भी हीरा समझो। तम पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसनी कंकर खावे, मत ना कर बुराई। नहीं हंसनी कंकर खावे, मत ना कर बुराई। आदरणीय हेडमास्टर हुक्म सिंह कबीरपुर गांव से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। आप मास्टर जी का ताली बजा के मान सम्मान कर दो। हनुमान सिंह नेता जी शेर खान पठान के लिए 500 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। धन्यवाद करता हूँ नेता जी का, बहुत बहुत धन्यवाद। पर दे दो पहले। मुल्ला जी, झूठे मत बोले। हाँ। चाहे 10 रुपया ले ले, पर ले सच्चे। ये आ गए। हमारे चार गांव की तरफ से, गांव कौन कौन से हैं? हाँ, चार गांव हैं जी। और ये चार गांव पे बाबा अपने निरंजनकार महाराज जी का आशीर्वाद बना रहे। ये चार गांव 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं। और भी आ रहे हैं, रुक जाओ। और कमेटी अध्यक्ष वो भी 100 रुपए देते हैं। 500 दे दिए, ये 100 ना कोई ना दो, 600 दे दिए साहब, इन्होंने 600 दे दिए। जोरदार ताली मार दो। एक काम करो, आइए। सारे दे जाओ, पैसे वापस मत ले जाओ, दीपे जोर पड़े। आ जाओ। कहिए। मैं ये कहना चाह रहा हूँ कि इस समाज की, इस धर्म की, इस मजहब की सारी बात को छोड़ते हुए जी। मैं ये कहना चाह रहा हूँ कि तू बता रहा है कि मेरी घरवाली पतिव्रता औरत है। बिल्कुल है। मेरी घरवाली सती सावित्री है। बिल्कुल है। लेकिन मैं दावे के साथ कह सकता हूँ, विश्वास के साथ कह सकता हूँ, मैं शर्त लगा के कह सकता हूँ इस बात को कि तेरे घर के अंदर जो तेरी नारी है वो पतिव्रता नहीं है। शेर खान, तेरा टेम आ लिया। मेरा टेम नहीं, टेम तेरा आ लिया। मैं लिहाज कर रहा हूँ राजा अकबर की। अच्छा। नहीं तो अगले ही पल तेरी गर्दन धड़ से अलग नीचे पड़ी मिलेगी। मेरी? जो कुछ कहना है, हाँ। प्रमाणिक बात कहे। प्रमाणिक और सुन, मैं क्या कहूँगा। कह दे। सुन ले। तेरे घर में ना पतिव्रता औरत, घर में ना पतिव्रता औरत। आज सारा भेद खोल दूंगा। मत ज्यादा, अरे मत आगे अल्फाज लिकाड़े, ना तो सर ने तेरे फोड़ दूंगा। मत ज्यादा अल्फाज लिकाड़े, ना तो सर ने तेरे फोड़ दूंगा। तू हारे या मैं हारूं। अच्छा। तू हारे या मैं हारूं, इस बात पे जान रोड़ दूंगा। मतलब? तू हारे या मैं हारूं, इस बात पे जान झोंक करके कहता हूं, मैं इस दस्तक मौत रजिस्टर पे साइन करता हूं। अच्छा। यदि मैं हार गया तो मुझे फांसी चढ़ा देना बादशाह अकबर, और यदि ये पृथ्वी सिंह हार गया, ये चाप सिंह हार गया तो इसे फांसी चढ़ा देना। समझ में आ गई बात? सभा के बीच, हाँ। दरबार में लागी बाजी जान जान की, चाप सिंह रजपूत और जालिम शेर खान की। हाँ। शेर खान, कहिए। जा, 15 दिन की छुट्टी तेरे को दी। अच्छा। मेरी छुट्टी कैंसिल। अगर तू 15 दिन में मेरी सोमवती को गलत साबित कर देगा, हाँ। तो ये चाप सिंह ऐलान करता है कि बिना किसी उल जलूल बात करे मैं फांसी पे चढ़ने को तैयार हूं। और यदि 15 दिन में मैं साबित नहीं कर पाया तो मैं भी फांसी पर चढ़ने के लिए बिल्कुल पूरी तरह से तैयार हूं। भाई, अगर राजा अकबर बन के बैठे हो, हाथ खड़ा करके बता दो, कबूल है ये शर्त? ए रे शर्त लगा ले शेर खान, ओ शर्त लगा ले शेर सिंह। ओ शर्त लगा ले इसी बात पे, सारा भेद खोल दूंगा। मन्ने जान जान की शर्त लगा ली, मैं तो मुंह ने तेरे मोड़ दूंगा। जान जान की शर्त लगा ली, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। जान जान की बाजी ल्या ले, जान जान की बाजी ल्या ले। क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल, करमपाल कह रे सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कह सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में, कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। के आंख लगाम शेर खां, अधमई की लड़ाई। के आंख ऐसी तो उठ ना रही, ताऊ तू कह के देख, कोई और उठ जाए। ए तुत्ती। के बात है? के बात है? पहले गेट खोल, फिर भीतर आके बताऊं के बात है। बकवास ना करे, नींद आण लग रही मुझे। नींद आ रही है? हट ना। नींद तो 1 मिनट में खोल दूँ, खोल तू गेट ने। गेट ना खोल लूं? हाँ। गेट नहीं खुलता। नहीं खुलता? नहीं खुलता। नहीं खुलता? नहीं खुलता। के बात, जंग लाग रही है? बकवास ना करे, नींद आण लग रही है। अरे एक लात में खोल दूंगा गेट तो, तू बस वा कुंडी खोल दे। ओ धींगड़ा। हाँ। एक लात में? और के? तो खोल ले तू, मुझे तो नींद ही आ रही है। हे रे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चुबारे आली। अच्छा। अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। सुने, ये देख। सुना। उदल सिंह फौजी जी आ गए। तेरा बाप आ गया के? ना, बाप कोन्या आया, बाप तो है अशफाकुल्ला खां। अच्छा। पर यो उदल सिंह जी आ गए, इनके 100 रुपए ले ले। काहे के? और हम दोनों आ रहे हैं, गेट खोल दे। गेट कोनी खुले। नहीं खुले। ना तो सो ना सो। तने तेरे माँ की सौगन लागे, खोल दे। तेरे बाप की सू। एक बार तम अगर तू गेट खुलवावे। एक बार तम कह गेट कोनी खुले। गेट खोल दे। भाई, एक बार गेट खोल दो, रिक्वेस्ट है, एक बार खोल तो दो। और फिर छोरे का देख झटके। अच्छा? हाँ, सुन ले। गेट कोनी खुलता, नींद बहुत अच्छी आण लग रही है। नींद खोलांगे, नींद तेरी, सुन ले। तेरे ते है बात जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे से है बात जरूरी, कती बोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के मारूं, तू कती डोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। तेरे ते है बात जरूरी, तू कती बोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के मारूं, गेट खोलती कोन्या। द्वार खोलती कोन्या रे, द्वार खोलती कोन्या रे, यार चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। आ जाओ। गेट तो खुले नहीं, गेट पे बैठ जा नहीं। अच्छा। और क्या? के बात है, जी मारोगे? वो तू तीन न्यू कर दे। कर दे। तू एक बात बता, हाँ। किस चक्कर में है तू? मैं? हाँ। कोई बाहर ठीक ठाक कपड़े गया क्या तेरा? आज जो तुझे मस्ती घर में भी सूझ रही। चक्कर भी बताऊंगा। चक्कर भी बताएगा? एक काम कर, दो तो पैग ल्या। अच्छा। अरे एक बार न्यू कर दे। फिर चक्कर बताऊंगा। तू तो बिगड़ लिया, मुझे लगा अद्धा पौआ लगा लिया तन्ने जरूर। ना, लगाया नहीं है, पर बिल्कुल लगा लिया कत्ती। तेरे जोर जुगाड़ नहीं है। तू बकवास मत करे। सुन ले। बहुत बोल रहे हैं। ये न्यू, न्यू, न्यू। ए, ओ मेरी महबूबा, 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 अच्छा। तुझे जाना है तो जा, तेरी मर्जी मेरा क्या। चली। ओ मेरी महबूबा, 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 तुझे जाना है तो जा, तेरी मर्जी मेरा क्या। पर देख जो तू रूस के चली जाएगी, चली। तेरे साथ ही मेरे मरने की खबर आएगी। ओ मेरी महबूबा, महबूबा, महबूबा। बात सुन ले, कदे तू मन्ने कोई ऐसा वैसा आदमी जाण रही हो, इसा उसा आदमी कोन्या मैं। तू? बताऊं कौन हूँ? तू? हाँ। फिर किसा? फिर किसा? किसा है? किसा हूँ? तू किसा है? बता दूं? बता दे। खोल के बताऊं कि नहीं? खोल के बता दे तू। सुन ले। अभी तेरा औरों से फिट हुआ होगा टांका। छोरे। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। तुझते करूँ गुहार हूँ, हाँ, तुझसे करूँ गुहार हूँ। लागी आठ चुबारे आली, खोले नहीं किवाड़, देख ला बाट चुबारे आली, खोले नहीं किवाड़, देख ला बाट चुबारे आली। ओ भाई, ओ बंद कर दे, ओ तेरे। ओ दुखी, ओ नागण। ये बात कहिएगा। दूती, मन्ने तेरे ते एक बहुत जरूरी काम है। मैं अकबर राजा का सेनापति हूँ और काम कौन सा है? सेनापति है ना? सेनापति। राजा तो कोनी? ना, राजा कोन्या, पर नहीं, जुगाड़ बैठा रहे है। ना। और? काम सुन ले के है। सुना। सुन ले। सुना। कहिएगा। मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह जाट चुबारे आले। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आले। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। अरे नीचे चाले टैंक कैरियर, नीचे चाले टैंक कैरियर, ऊपर जहाज हवाई। होंदे बड़ बड़ गोली मारे, आवे याद लुगाई। होंदे बड़ बड़ गोली मारे, आवे याद लुगाई। अरे होंदे बड़ बड़ गोली मारे, आवे याद लुगाई। होंदे बड़ बड़ गोली मारे, आवे याद लुगाई। ना देव, बात बता, करेगी नहीं करे काम? बिल्कुल नहीं करूंगी। आई समझ में? अल्लाह कसम, काट दूंगा। काट देगा? हाँ। मेरे हाथ पीछे लगे के? तन्ने नहीं, बात बता दूं। नजरें मिला के बात कर। नजरें मिला के? हाँ। लाहौल वला कुव्वत यहीं करके और हलाल कर दूंगा। तो तू एक काम कर, हलाल ही कर ले, फिर बाद में देखांगे के होगा। नहीं, पहले न्यू बता, तू मेरा काम करेगी, नहीं करेगी? नहीं करूंगी, नहीं करूंगी, नहीं करूंगी, नहीं करूंगी, नहीं करूंगी। क्यों नहीं करेगी, न्यू भी बता दे। न्यू भी बता दूं ना? हाँ। सुन ले। हाँ। आई गुरुजी। Hello, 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 hello. और के बता दिया? हीरे कर खामोशी होश कर दिल में। हीरे कर खामोशी होश कर दिल में, डूबेगा बिन पानी। जिस जिसने इस औरत पर उंगली उठाई है, जरा नाम भी सुन ले और काम भी सुन ले। उंगली? हाँ, उंगली। तलवार तू ठा दूंगा। आंगली। तलवार? हाँ। तलवार देखे किसकी तरफ उठेगी? किसकी तरफ? देखी भी तू। दिखा दे। सुन ले। नाहक भूप ने बन में जाके, नाहक भूप ने बन में जाके करी तपस्या भारी। स्वर्ग का राजा, स्वर्ग का राजा बना दिया जा। क्या? तक इंद की नारी, तक इंद की नारी। इश्क नशे में अंधा होकर, इश्क नशे में अंधा होकर ऋषियों की सै प्यारी। धर्म नष्ट हुआ, श्राप दिया, धर्म नष्ट हुआ, श्राप दिया जब लात ऋषि के मारी रे, लात ऋषि के मारी। स्वर्ग तै गिर गया, अजगर बन गया। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। स्वर्ग तै गिर गया, अजगर बन गया। वो ना गई सकल पिछाणी। ओ नाम लेण तै धरती लरजे, रजपूतां की राणी, रजपूतां की राणी। ये बात हंसराज जी, अवश्य। ओ छोरे। और इस रागनी पे खुश होके आदरणीय मौसा जी हनुमान नेता जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। एक बार जोरदार ताली बजा के आप मान सम्मान कर दो जी। हर ले दूती। शेर खान बैठाना है। ये भी तू ही धर ले। तू ही धर ले ना। मैं धर लूं? ये भी तू ही धर ले। अच्छा, मोटा और जब मरेगा ना, मोटा ही तन्ने छाती पे भी धर लियो। मोटा ही लागी। मोटा ही लूंगी इधर आ। हाँ। कि हर सपना रात का सपना नहीं होता। वाह। कि हर सपना रात का सपना नहीं होता, हर समुद्र के तट पे झाग नहीं होता। ए दुनिया पे दिल लुटाने वाले, हे दुनिया पे दिल लुटाने वाले, हर आंचल पे दाग नहीं होता। अच्छा, नहीं होता। आई समझ में? तो ले। हर चीज बिकाऊ नहीं हुआ करती, समझ गया? 100 और ले ले, अब 100। धर ले। तेरे काम आएंगे जब तू सूली पे लटकेगो। 500 लेगी। तेरे काम आएंगे। कितना लेगी? मुंह तेरे काम आएंगे, मुंह। हाँ। तेरा के खोल लूंगी, देखिए भी। कर दे काम ना। सुन ले। इंदर चंदा दोनों चाले, इंदर चंदा दोनों चाले, खुद के एक बात में। गौतम के घर, गौतम के घर, गौतम के घर पहुंची गए थे। जारी कर रात में, जारी कर रात में। मुर्गा बण इंदर ललकारा, मुर्गा बण इंदर ललकारा, घेरा दिया साथ ने। जान पट्टी पे, जान पट्टी पे, जान पट्टी पे श्राप दिया घणी मुश्किल बड़ी घात में लोगो, मुश्किल बड़ी घात में। नीच के मुर्गा चांद की शाही। नीच के मुर्गा चांद की शाही, इंदर के भग जाणी। नाम लेण तै धरती लरजे, रजपूतां की राणी लोगो, रजपूतां की राणी। इस रागनी पे खुश होके आदरणीय नाहर सिंह जी 50 रुपए से मान सम्मान करते हैं और आदरणीय जगदीश सिंह जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। क्या बात है। दादा ने लिख दिया है कि संसार में आए हो, दुनिया में आए हो, यूं तो हर चीज परमात्मा ने, ईश्वर ने बनाई है, लेकिन मनुष्य को एक अलग जगह, एक अलग अहमियत दी गई है कि तू दुनिया में जा और कुछ करके लौट के आ। लेकिन इंसान दुनिया में आता है और चौड़ा हो जाता है जवानी के जोश में और सोचता है कि मुझसे बड़ा इस दुनिया में कोई नहीं है। कितने भी गुनाह कर ले, तेरा कौन सा के कुछ होण लाग रहा है? इतनी खतरनाक है वो। खतरनाक नहीं। हाँ। खड़ा खड़ा ना भस्म हो जागा। सुन ली? मेरी माँ, सुन मेरी बात। बोल मेरे बेटा। हाँ, पुचकार दे मन्ने। सुन। सुना। मतलब मरना, मतलब मैं उसकी गैल न्यू कुछ करवाण की सोचूंगा, मैं मर जाऊंगा। वो तो वक्त बताएगा, नहीं वक्त पे छोड़ दे। अरे न्यू भी मर जाऊंगा, वो शर्त लाग रही है राजा धोरे। तुझे तो मरना ही है। गलत बुरे काम का बुरा नतीजा, ना मानो तो कर देखो। अच्छा? बिल्कुल। कोशिश करनी यहीं भरनी पड़ती है पठान। आड़ै ही भरनी पड़ेगी। हाँ। आड़ै ही भर दूंगा। तन्ने ऐसी जगह हाथ डाल दिया है कि वहाँ नाग नहीं। हैं? तुझे पता क्या है वहाँ? बमी। बमी। बमी गैस है। गैस है? हाँ। ये पता लगेगा तुझे गैस है। अच्छा। ये बात। सबसे खोटा हुया करे से, सबसे खोटा हुया करे से चोर जार का पाणा। जूता पिटता, जूता पिटता, जूता पिटता फिरे रात दिन, लगे कुटुम कहलाणा। लगे कुटुम कहलाणा। परतरिया पे धन की तरफा, परतरिया पे धन की तरफा चाहिए नहीं लखाणा। अड़ियाए ने, अड़ियाए ने कोई ना बरजो, सुनो प्रेम ते गाणा, सुनो प्रेम ते गाणा। घोटी तक नशे में ढुल से, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। नहीं बताऊंगी। घोटी तक नशे में ढुल से के पीरा की बेछाणी, और नाम लेण ते धरती लरजे, रजपूता की राणी, रजपूता की राणी। ये मोहतरमा मैंने इसलिए बुलाई है कि शेर खान, तेरी नीयत तो खराब ही है। हाँ। मुझे लगे है तेरी किडनी जरूर खराब होंगी। किडनी खराब ना, सुन। तुझे बीमारी पता है कौन सी होएगी? करती हो तो ठीक, नहीं आ जा, खला जा ना, पकड़ तू लेंगे। हटा। टच कैसे कर रहा है? टच। सारा माल तेरा ही है के? माल? माल तो तेरा ही है क्या ये माल? और क्या? तेरे बाप का देख के सारा माल। बाप तो होश में हो जाओ। बाप ने जरूरत ही नहीं, सात सात बेगम ले रहा है। सात सात बेगम नहीं, तुम तो पता नहीं कितनी बेगम ले लो। हैं? ना बाप का पता, ना बेटे का पता, बेटे की बाप को, बाप की बेटे। हट। ना, ना, बाप बेटे को ना। और? एक के साथ है करीना, सलीना। बिल्कुल, बिल्कुल वही है बदला, कोई बात नहीं। तुम तो अपनी अपने ही रख लो। और बेटे सुनो। या मत सोचे शेर खान। बेटे कितने? टाल कर इन बातों की। एक आदमी का 32 छोरे है। 32 के, तुम तो कोई काम तो है नहीं तुम्हें। काम नहीं है। तुम तो जनसंख्या ही बढ़ाते रहो। ना। और के काम, ये पैर का चुस्त बजन या बीरबानियों वाली है। आण आले टेम में इसा टेम आओगा, ऊपर अल्लाह, नीचे मुल्ला। ऐसा वक्त आएगा ना, हाँ। तो सुन, हिंदुओं ने दो दो ब्रांड नहीं, एक एक ब्रांड पैदा कर रखे हैं। अच्छा। एक एक हजार पे ना, अभी तो जेलों में इतने घुस रखे हैं, तुम्हारे लिए तो वही काफी है, हमारी जरूरत क्या है? डर जा, थोड़ी देर में तू भी नू करागी। हट। कि दूध मांगोगे तो खीर देंगे, कि दूध मांगोगे तो खीर देंगे, और कश्मीर मांगोगे तो चीर देंगे। कि हम तुम्हें दूध भी देंगे और खीर भी देंगे, कि हम तुम्हें दूध भी देंगे और खीर भी देंगे। और मुल्ला जी, अगर ज्यादा बकवास करोगे ना, तो वो लाहौर भी छीन लेंगे। दूध खीर और लाहौर वाहौर कुछ नहीं चाहिए। के चाहिए? तू वो चाप सिंह कने जा। तुझे तो ये चाहिए। ना, या भी ना चाहे। ये ना? एक काम कर। दूसरे की बीरबानी पे इल्जाम लगा रहा, बेईमान। सुनती नहीं। हट ना, तेरी के सुनूं? तेरी बातों में कोई स्वाद नहीं। हट। स्वाद? ना। स्वाद बातां में बेशक ना हो। तू गलत पंगा ले है। आदमी बड़ा स्वाद हूँ मैं, तेरी सौगंध। मुझे तेरी बिल्कुल जरूरत नहीं। सुन ले मेरी बात। कह दे। लख्मीचंद भजन कर हर का, लख्मीचंद भजन कर हर का। जिंदगी है 10 दिन की, इतना जोर तेरे में है कोन्या। भेदी सूं नस नस की, भेदी सूं नस नस की। हे माणस ने तो छत रावण की, हाथी ने अंकुश की। रजपूतों ने, रजपूतों ने, रजपूतों ने जान पाट जा, बात रहे ना बस की रे लोगो, बात रहे ना बस की। हे काट तेरे दो टूक बना दे। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। काट तेरे दो टूक बना दे। तेरी पठानी। और नाम ले ले धरती लरजे, रजपूतां की रानी रे, रजपूतां की रानी। कर खामोशी होश कर दिल में, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। कर खामोश होश कर दिल में, ना तो डूबे कभी न पानी। नाम ले ले धरती लरजे, रजपूतां की रानी रे, रजपूतां की रानी। देख दूती, नू तो मन्ने बेरा से तू बहुत गोली सा, नू तो माने नहीं तू। ले, ये सोना की असरफी है। अच्छा। इनने ले ले, मान जा, कर देगा। चल, जब तू असरफी देना चाह रहा, वैसे भी तू दुनिया में तो रहेगा नहीं। कोई बात नहीं, मैं ले लेती हूँ। बाकी काम की कोई गारंटी नहीं, होगा कि नहीं होगा। हाँ, तेरी गाल के तू गोली पैसा दिया सी, छोड़ो नहीं को। छोड़ो कोनी? हाँ। ते वापस ले जा। ना, वापस नहीं, तो तन्ने काम करना पड़ेगा। देख, ऐसी धमकी कोनी दे। ना, ये तो ले जाए ना। भरी पड़ी सा सोना सी। ले जाना। तेरी सौगन मौज हो जाएगी। हैं? हाँ। चल तो ठीक है, देखूंगी तेरा काम होगा कि नहीं होगा। हाँ, हैं? ठीक सा, आजा। ठीक है। आजा। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। एक मिनट, कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। तेरा? जी। अरे डायन डंकणी भूतणी पिचासणी माणस खाणी, तेरा पिया? तेरे पिया को तो मरे कई रोज हो गए। पिया जी। ए, अपने मुंह से पिया शब्द ना कह डायन। आप इतने दिनों के बाद आए हो और अपनी सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हो, ऐसी कौन सी गलती हो गई मुझसे? तेरे लाड लड़ाऊं? अरे कुलटा, मेरे सामने क्यों आ गई तू? मैं तुझे देखकर अपनी नजरें खराब नहीं करना चाहता और ना अपनी रजपूती तलवार को तेरे खून में भेके गंदी करना चाहता। पिया जी, आप ये क्या कह रहे हैं? मुझे तो कुछ समझ में नहीं आ रहा। ना ना, सारी दुनिया जाणगी, तेरे के समझ में आओगा। अरे पापण, म्हारे हिंदू समाज की नाक काटने वाली गंदी औरत, मेरे महल में मेरे माँ बाप की आत्मा जब तन्ने कुकृत्य करते देखती होगी तो के सोचती होगी? आपको पता है आप क्या कह रहे हैं? हाँ। आप अपनी सोमवती पे इतने गंदे गंदे इल्जाम लगा रहे हैं। ना। आप मेरी गलती बताइए। ना। ऐसी कौन सी मुझसे गलती हो गई जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? गलती तेरी कड़े होगी, गलती तो म्हारी है। अरे गलती मेरी जो तन्ने ब्याह के लाया। म्हारा नाश करण ने आण बड़ी तू म्हारे रजपूतां के घर में। अरे नाश करण ने आण बड़ी रजपूतां के घर में, और किमी कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। जी। अरे कुलटा, के कहूं तन्ने, हारमोनियम कम कर ले। हाँ। आप ये क्या कह रहे हैं? आपकी कौन सी बात है जो मुझसे आप छुपा रहे हैं? मैं तन्ने कुछ नहीं बताऊंगा। अब तू एक काम कर। क्या? यो मेरे बाप का महल है, तेरा कोठा नहीं है। अपने लत्ते ठा और मेरे महल तै बाहर हो जा। नहीं। बाहर हो जा। सुन मेरी बात। मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? निकल जा मेरे महल से, बाहर चली जा। एक मिनट भी मेरे महल में ना रही, नहीं तो ठोकर मार के बाहर मारूंगा। ठोकर? हाँ। के मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार। फिर? अरे उल्टा निकल जा। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। महलों में अरे कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? अरे डायन, आज से 6 महीने पहले इस महल के अंदर मैं अपनी पतिव्रता रानी सोमवती को छोड़ के गया था। इस महल में मेरी पतिव्रता सोमवती रहा करती थी। अरे तू उस पतिव्रता औरत को कड़े खागी? कौन है तू? मैं नहीं जानता तुझे। जी। तू कोई गंदी औरत है। अरे आपके सामने आपकी वही पतिव्रता सोमवती खड़ी है। ना। पर आपकी नजरें बदल गई हैं, आप अपनी सोमवती को नहीं पहचान रहे हैं पिया जी, नहीं पहचान रहे हैं। मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। शेर खान पे तू मेहरबान, उस मुल्ला जी पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ के कोई और चीज ना प्यारी रे। एक पतिव्रता ने पति से बढ़ के और चीज ना प्यारी रे। अरे कलिहारी, हे रे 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 रे, तू तो कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? सोमवती। जी। क्या तेरा जमीर एक बार भी ये गवाही नहीं देता कि तूने कितना भुंडा कर्म कर दिया? मैंने? अरे तू अब सर पे लत्ता धर के और मन्ने पिया कहे। अरे पागल, पिया शब्द तो परमात्मा के लिए उपयोग होता है। अब तू पिया कहना छोड़, अब तो चूंकि तू मुल्लाणी बन गई, अब तो मियाँ जी कह पिया जी की जगह। आप ये क्या कह रहे हैं? अरे ये लत्ते काढ़ के बुरखा पहर ले, अब तुझे ठाकुर जी की पूजा करने की जरूरत नहीं है, अब तो कोडी हो के नमाज पढ़ा करिए तू। पिया जी। अरे तन्ने मेरी मेरी नहीं, पूरे रजपूत समाज की गर्दन काट ली। आप क्या कह रहे हैं? नाश कर दिया तन्ने। मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा है, आप क्या कहना चाह रहे हैं और क्या समझा रहे हैं मुझे आप? हाँ, तन्ने फिल्म दिखाऊं इब? मैं उन बातों को दोहरा के अपनी जबान गंदी करूं? मुझे कुछ तो बताइए ताकि मैं समझूं, मैं अपनी गलती मानूं। अरे मुझे तो ये भी नहीं पता पिया जी, आप क्या कह रहे हैं? हाँ ले पिया जी की बच्ची, मैं बताऊंगा। ओ सोमवती बेईमान, इब तेरा आशिक वो शेर खान। अरे धरती में गड़ गया जब सभा में सुना तिल का निशान। साच बता दे तेरे धोरे वो कै दिन डट गया। इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल पूरी दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। दुनिया में पिट गया? पापण, तूने एक मुल्ला तै यारी कर ली। मैंने? डूबगी। मुल्ला से यारी? हाँ, शेर खान। आप क्यों मजाक कर रहे हैं मेरे साथ में? फांसी। देखो, आप इतने दिनों के बाद आए हो, मुझे लग रहा है आप मेरे साथ में मजाक कर रहे हैं। भाभी लागे तू मेरी, मजाक करूंगा तेरी गेल? फांसी पे चढ़ूंगा। अरे खुली फिरिए, मन की करिए, कोई नहीं रोकने वाला होगा। पिया जी, हाँ। मुझे आपकी बातों पे बिल्कुल भी विश्वास नहीं हो रहा। अब क्यों होगा? बिल्कुल भी नहीं हो रहा। कोई देख, सारी दुनिया आ गई है। हाँ। चाप सिंह को फांसी तोड़ना है। बिल्कुल। हुक्म दे दूं? दे दो। तो ठीक है, दे देता हूं, पर तने कुछ और भी बात कही थी। हाँ महाराज, पहले तो आप सिंहासन पे बैठिए, विराजिए। इब बोल। महाराज, मैंने कुछ इंतजाम कर रखा है नाचने गाने का, बजाने का। ठीक है। यदि आपकी अनुमति हो तो मैं उनको बुला लूं। जनता खुदा और भगवान का रूप है भाई, शुरू कर दूं महफिल? ताली मार दो, कलाकार तालियों के भूखे होते हैं। पेश किए जाए। बुला लियो महाराज। बुला ले। आइए मोहतरमा। हेलो महाराज, यो कौन है बुलाण आला? नहीं, तू कौन है? मैं हूँ कालिया नट। कालिया नट? हाँ। उनका बालक है जी वो। ना, बालक कोन्या। और? उन सब ने लेके आ रहा, हेड हूँ उनका मैं। लोग। लोग। चलिए फिर बुलाइए अपने कलाकारों को। बुला लूं? हाँ। आओ मैडम जी, कर दो काम ने। ले आओ। हाँ। अकबर का ये नियम है हाँ। कि मैं कलाकारों का सम्मान करता हूँ। जी। और मैं भी इन कलाकारों को इनाम दूंगा। एक एक करके इन कलाकारों को बुला। बुला लूं? और मैं इनाम दूंगा। महाराज, मैं बुलाऊंगा। मैं क्यों बुला रहा हूँ फिर? ठीक है, मैं तुझे थोड़ी कहूंगा, ये तेरे को कहेगा। ना, ना, आप मेरे तै कहो डायरेक्ट, यो कौन है? महाराज, यू नट है बेचारा, इसका जी बहल जाएगा, कोई जी नहीं बहलता, बैठाओ इसको ऊपर को, मैं बुलाऊं। तो ठीक है, बुलाइए। हाँ। बुलाऊं? सबसे पहला महाराज वो छोटी ही बुला लो बेचारी, देखियो घणी कूदे थी, आजा इनाम ले जा। जल्दी आइए। आराम से दियो इनाम बेचारी ने, कदे मर जाए। ये बड़ी अच्छी कलाकार है, पकी पड़ी है, कदे भूल में हो। हाँ, न्यू तो बेरा है मन्ने। हम इस कलाकार को 1000 सोने की अशरफी देते हैं। राजी है? 1000? 1000 सोने की मुद्रा है। अभी लगी, बाद में शाम दे दूंगा तुन मैं। अगली कलाकार को बुलाइए। अगली कलाकार महाराज इसने दे दो, देखियो शरीर देख के दियो बेचारी ने घणा सारा। चलो, इस कलाकार को 1500 अशरफियां दे दी हमने। राजी है? क्योंकि थोड़ी मोटी है तो ज्यादा खर्चा भी होगा। महाराज नाटे है, और बढ़ाओ। भाई वाह। भूख लन्नी पूरी। चलिए, 2000 दे दी। जाइए। अब राजी है? ठीक। अगले कलाकार को बुलाइए। महाराज, अगली जो कलाकार है ना, वो बहुत स्पेशल है, पर उसने बाद में दियो। नहीं। पहले थोड़ा तो मैं भी हाल्या हूँ, मेरे ते दे दो आप। अच्छा, तेरे को इनाम चाहिए? हाँ। तो ठीक है, इस बच्चे को हम 100 स्वर्ण मुद्राएं देते हैं। हाँ, महाराज, बहुत, बहुत। इन ते 2-2 हजार में 100 का आदमी लागे आपने। तो तेरा के खर्चा है भाई? खर्चे मेरे बहुत हैं। के खर्चा है तेरा? चार पांच तो मेरी गर्लफ्रेंड। ओ तेरी। और फिर फोन का खर्चा। फोन? हाँ, और कई चीजें खर्चे, सारे बताए नहीं जाते महाराज। तो ठीक है, हम तुझे 500 स्वर्ण मुद्राएं देते हैं। 500? और तेरी पढ़ाई का खर्चा उठ लिया। महाराज, एक और खर्चा उठ लो। बता के। मेरो ब्याह करवा दो। हट! तेरा ब्याह करवा दो। अगली कलाकार को बुलाइए। आइए मोहतरमा। आइए। आइए। आओ, आओ। यो आ गई महाराज, इसते भी दे दो इनाम। हेलो। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। ओए, मेरे तक रहे। महाराज, मैं भी कर सकता हूँ। वालेकुम अस्सलाम। जी महाराज, फरमाइए। मोहतरमा, अपना मुंह दिखाइए। महाराज, यो मुंह नहीं दिखावे। क्यों? एक मुंह कै गुमड़ी है री सै। चलिए, छी, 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 फिर तो मैं भी नहीं देखूंगा। हाँ। जी। लेकिन इतनी भुंडी भी ना हो री, तू थूकता हांडै है। महाराज, गुमड़ी हो। रुक जा। इस कलाकार की कलाकारी जो थी, वो तारीफ काबिल थी। हम इनका इस्तकबाल करने के साथ साथ इस लड़की को 1 लाख स्वर्ण मुद्राएं देते हैं। वाह, वाह महाराज की जय हो। 1 लाख। 1 लाख। कितनी महाराज? 1 लाख। अब पूछो बस? मत, हैं? 1 लाख? बस। महाराज, ये तो बहुत कम है। अरे? और? चलिए कोई नहीं, हम और 2 लाख दे देते हैं। ये भी कम है महाराज। 3 लाख। ये भी कम है। 5 लाख। ये भी कम है। 8 लाख। मुझे नहीं चाहिए। रे मन्नै दे दिए, लेके ले ले। और क्या चाहिए? महाराज। हाँ। अगर मुझे आपसे कुछ चाहिए तो मैं आपसे सिर्फ एक पहले वचन चाहती हूँ। वचन? जी। कैसा वचन? दे दो। अकबर की जुबानी वचन है, बोलिए क्या चाहिए आपको? दे दो महाराज वचन। अरे राजपाट मांग ले, राजपाट। महाराज। हाँ। आप मुझे वचन देंगे या नहीं देंगे? आप मेरा अकीदा करिए, हम आपको बिना वचन ही बहुत कुछ दे देंगे। नहीं महाराज, मुझे पहले आपसे वचन चाहिए। बिना वचन के बात नहीं करती हो महाराज। मतलब तुझे पैसे नहीं, वचन चाहिए? महाराज, ना तो मुझे हीरे, ना मोती, ना सोना, ना चांदी, ना राज, ना पाट, सिर्फ मुझे आपसे एक वचन चाहिए। तो ठीक है, हम तैयार हैं। दीजिए महाराज। महाराज, ऐसा नृत्य ना करो। क्यों? ये नाचने गाने वाली है, दो पैसे की नटनिया है, ऐसा ना हो राजपाट मांग ले और फिर नाचने गाने काम हमें तुम्हें करना पड़े। शेर खान। हाँ। आजा। इंसान के अंदर जितनी बुद्धि होती है, हाँ। उतना ही काम करता है। हाँ। और ये कलाकार है, हाँ। इनमें इतनी बुद्धि नहीं है कि ये राजपाट मांग लेंगे। महाराज, अभी इनसे 2-2 हजार, 1500-1500 दिए, क्यों दे रहे हो इन्हें इतना? हम अकबर है। हाँ। इधर चलिए। आजा बलाने। एक, दो, तीन। अच्छा। हाँ। कर दे काम ना, मैं बैठू हूँ। सुनिए तो महाराज। कहिए, क्या कहना चाहती हैं? अब मुझे आपसे क्या चाहिए वचन में? आइए हंसराज। सुनिए। हारमोनियम खोलो। हेलो। हेलो। अच्छा। हे राजी होके मांग लिए। हाँ। कोई बढ़िया सा नजराना। तो महाराज, राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए? मांगिए नजराना। ओ सै थारी सभा में चोर मेरा जो ले जा माल खजाना, थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। राजी होके मांग लिए, राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। कौन? चोर। चोर। मेरी सभा में? जी महाराज। चोर। हाँ। इसका मतलब तुझे पैसे नहीं चाहिए? नहीं चाहिए। तेरे को तो तेरा चोर चाहिए। मुझको तो मेरा चोर चाहिए महाराज। मेरी सभा में है चोर? बिल्कुल। पक्की बात? बिल्कुल पक्की बात। लेकिन तेरी बात झूठी निकलेगी। झूठी नहीं निकलेगी। अकबर ने फतवा जारी कर रखा है। कैसा? मेरे राज में कोई चोरी करता है तो मैं उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। कोई जारी करता है, भाण बेटी पे गंदी नजर गेरता है, हाँ। उसकी आंखें निकलवा लेता हूँ। अच्छा। इस डर के कारण मेरे राज में ना चोर मिलेगा, ना जार मिलेगा। लड़की, होश में बात करिए, तेरी बात झूठी हो सकती है। महाराज, मैं होश में ही बात कर रही हूँ, बिल्कुल। हेलो। ना देखी ना सुनी मन्ने, ना देखी ना सुनी मन्ने ऐसी घटना रैयत म्हारी में। देखे सारी रात जाग के काटूं, ए जियारा मेरा ग्यारही में, सारी रात जाग के काटूं, ए जियारा मेरा ग्यारही में। एक काम कर। क्या? तेरा चोर तुझे दिखाई दे रहा है? जी, बिल्कुल। नाम बता, उका गाम बता, हाथ पकड़ के उसे उठा। अच्छा। दंड दे दूंगा भारी मैं। तो महाराज सुनिए, वो चोर कौन है और उसको भरी सभा में पकड़ के खींच के उठाऊंगी। हाथ पकड़ के उसे उठा, हाँ। दंड दे दूंगा भारी मैं। देखे शेर खान से। क्या? शेर खान से। क्या? शेर खान से रे नाम चोर का जो रियासत थारी में। शेर खान से नाम चोर का जो रियासत थारी में। इधर आ। हाँ, महाराज, मेरी गिरवान पकड़ी है नटनी ने। ये तेरा चोर है? ये चोर महाराज। ए नटनी, ये हिंदुस्तान का सेनापति है। अरे महाराज, ये चाहे हिंदुस्तान का सेनापति कितना ही बड़ा हो, लेकिन ये मेरे लिए सिर्फ एक चोर है। चोर बता रही। आप अब मुजरिम हो, चुपचाप खड़े रहिए। मुजरिम। मैं बात कर रहा हूँ, ये चोर है। जी। दे, सोच ले। सोच लिया महाराज। सजा बहुत बड़ी दूंगा। कोई बात नहीं। एक बात बता। क्या? इसा कौन सा लुट्या माल इन्ने? इसा कौन सा लुट्या माल? तन्ने चाहिए भेद बताना। देख 15 रोजी, 15 रोजी धोरे डाटा यो रे। ए भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। ए लड़की। जी महाराज। ये 15 रोज तेरे पास रहा। हाँ महाराज। और तेरा हरजाना नहीं दिया? बिल्कुल नहीं। और इसने चोरी क्या की तेरी? महाराज, इसने मेरे घर से 5000 रुपए और मेरी दो सोने की चेन थी महाराज, दो सोने की चेन। सुनियो महाराज। और तीन अंगूठी महाराज, और मेरी चांदी की पायल एक बची है महाराज। हाँ, एक। महाराज, इससे नू पूछो, नाचने गाने वाली औरत, दो टके की औरत, 500 रुपए कहाँ से आए और सोने की चेन कहाँ से आई, ये पूछो। 5000 थे। 5000 कहाँ से आए तेरे पे? जी, मेरे पास है। और शेर खान, शेर खान, शेर खान। जिल्ले इलाही। कलाकार एक ऐसी चीज है, हाँ। जो कहीं से कोई भी इनाम पा सकता है। मैं समझ गया महाराज। ठीक है, और सही पूछे, हाँ। तो आज की डेट में पैसा कलाकार और बाबा जी यहाँ पे मिलेगा, और किसी पे मुश्किल ही मिले। यू भी सच्ची बात है। मैं एक बात और भी समझ गया महाराज। हाँ। आप इस नटनी की सुंदरता को देख करके आप इस नटनी की तरफ हो रहे हो। ओए खबीस के बच्चे। अपने रिश्तेदार का ख्याल नहीं आपको। रिश्तेदारी का ख्याल, इसने तू मुजरिम बनाया, क्या फैसला ना करूं? यार, चोर बता रही तू, एक साइड हो रहा। चिंता ना कर, करूं बात। ए लड़की। जी महाराज। ये तेरा चोर है? हाँ महाराज। पक्की बात है? बिल्कुल पक्की बात। तू हिंदू है या मुसलमान? मैं हिंदू हूँ महाराज। तो अपने भगवान की कसम खा। मैं अपने भगवान की कसम खाती हूँ महाराज। पक्की बात है? बिल्कुल पक्की बात। ये तेरा चोर है? ये मेरा चोर है। एक मिनट रुक जा शेर खान। जी, जी महाराज। जितनी बात करूं उतना ही जवाब देना। जी महाराज। सुन मेरी बात। आइए। बैठ जाओ महाराज। चोर नहीं है। महाराज, यही चोर है मेरा। मैं अरे, तेरे भूल लाग रही है। इसके 1 फुट लंबी डाढ़ी थी, इन्ने कल डाढ़ी कटवा ली। तेरा चोर है सो वो बिना डाढ़ी का। मैं महाराज, इसकी चाहे तुम सारे बाल कटवा दो, पर मैं जब भी इसको पहचान जाऊंगी। महाराज, मेरे बाल कटवाएगी। लेकिन शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे। ए, मेरी बात पचे कोन्या, छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। ऐसा नहीं है। महाराज, ऐसा नहीं है। आपको मेरी बात पे विश्वास नहीं हो रहा क्योंकि मैं छोटी जात की हूँ। जो करे अपराध शेर खान ने, जी महाराज। क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिख ठाटे के सब बने ही माती, हीन की ओर खिंचे कोन्या। ठाटे के सब बने ही माती, हीन की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या, फिर ते रास रचे कोन्या। ऐसा दे दूंगा जुर्माना। दिखे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। 2 मिनट पीछे हो जा। शेर खान, इधर आ। बेटा, कोई गलती होगी तो बता दे, क्यों बेइज्जती करवावे? महाराज, एक बात बताओ, मैं आपके पास ज्यादा दिन रहा हूँ या ये लड़की ज्यादा दिन रही है? नहीं, मुझे शक इस बात पे है। हाँ। इस लड़की ने अपनी गवाही में कहा कि तू 15 रोज रहा और 15 दिन की छुट्टी तू लेके गया था। महाराज, 15 दिन की छुट्टी लेके गया था। आपको भली भांति पता है कि मैं उस हिंदवाणी, महाराज जी, हाँ। मैं आपको अच्छी तरह से पता है, उस हिंदवाणी, उस सोमवती के घर पे गया था। हाँ, हाँ, हाँ। उसके बेड पे 15 दिन तक रंग रैली मना के आया। बिल्कुल ठीक है। मौज लेके आया। लेकिन अब तू दोषी है। वो कैसे? मुझे दूध का दूध, पानी का पानी चाहिए। महाराज, कहाँ से दूध आए, कहाँ से पानी आए, ये तो बताओ पहले। मैं दोनों काढूंगा, रुक 2 मिनट, चल। बताओ। आओ साहब। ओए होए। अभी फैसला कर रहा हूँ तेरा, 2 मिनट यहीं रहिए। यो भरया हुआ रे, भरया हुआ दरबार शेर खां, भरा हुआ दरबार शेर खां। दे दे सही बयान मने। बिना खता, बिना खता बेकार यो नटनी। रे करी से परेशान मने। बिना खता बेकार यो नटनी। रे करी से परेशान मने। झूठ बोल के रे, झूठ बोल के, झूठ बोल के नहीं बचे, चाहे लेणी पड़ जा जान मने। आज ते पहले, आज ते पहले इस नटनी की रे देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की रे देखी कोन्या शान मने। रिश्तेदार, तेरे सर पर हाथ रख के कसम खा रहा हूँ, मैं ना आज ते पहले नहीं देखी बिल्कुल भी। हाँ। है भाई? हाँ। सही बता। महाराज, सही बता रहा हूँ, मैं तेरे सर पर हाथ रख के कसम खा रहा हूँ, आज ते पहले मैंने यूं कहीं ना देखी। तो शेर खान, हो गया फैसला? हाँ, दे दो फांसी, या भी दो। रुक, पहले फैसला आवाम को करवाना है। आज से पहले इसकी शक्ल देखी? नहीं महाराज, नहीं देखी। इसको जानता है? नहीं जानता। पहचानता है? नहीं महाराज। एक काम करना पड़ेगा लड़की, अब तेरे चेहरे पे गुमड़ी हो रहा हो, चाहे दाद हो रहा हो, चाहे फोड़ा हो रहा हो, मुंह दिखा अपना, पहले दिखा दे मुंह, मुंह दिखा दे। देख इसकी शक्ल। महाराज, मैं नहीं जानता क्या बीमारी है, क्या जुगाड़ है वो। तो फिर एक काम कर, इसकी शक्ल नहीं देखी तो। हाँ, कौन है तू? अल्लाह की कसम खा। महाराज, अल्लाह की कसम, आज से पहले ये मैंने इसको कभी नहीं देखा। पैगंबर गुरु मोहम्मद, अल्लाह राजी, नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर की कसम खा। महाराज, मेरे पे उर्दू थोड़ी कम आवे। ओ नकली मुसलमान। कुछ और बुलवा लो। गाली काढ दूंगा महाराज उर्दू में। नहीं। लिखित में दे दूं? एक काम कर। हाँ जी। ये कुरान शरीफ की कसम खा, ये कुरान शरीफ है। आमीन। आमीन, आमीन, आमीन। अब इसकी कसम खा के बता के तूने इसकी शक्ल देखी है कि नहीं देखी? महाराज, मैं इस कुरान शरीफ को अपने सर के ऊपर रख के कसम खाता हूँ। वाह। आज से पहले मैंने इस लड़की को, इस नटनी को कभी नहीं देखा। ताली बजानी पड़ेगी भाई, खुशामदीद, खुशामदीद। हाँ, महाराज, खुशामदीद की ऐसी तैसी। अभी रुक। हाँ। तू एक काम कर। हाँ। अपने बच्चों की कसम खा। महाराज, मेरे 18 बच्चे हैं। ए! हाँ जी महाराज। और पत्नी कितनी है? महाराज, 18 बच्चे हैं, छह पत्नी हैं। लेकिन शादी को तो तेरी 1 साल होया है। जी महाराज, 1 साल होया है शादी को। छह ती 18, ये एवरेज तो कुतिया का भी नहीं है भाई। महाराज। हाँ। अजी, अभी तो आपको आते हुए केवल और केवल 2, 4, 5, 7 साल हुए इस क्षेत्र के अंदर। मेरी बात सुन। आने वाले 10 साल के अंदर ऊपर अल्लाह और नीचे मुल्ला होगा। कुरान दे। अल्लाह की देन है। ए अल्लाह, अल्लाह अकबर, अल्लाह। यो ठाणी हाथ कुरान तने, ठाणी हाथ कुरान तने, और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, खुदा पाक की कसम, मुझे ना है जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना है जानू पता ठिकाना। शेर खान, फैसला हो चुका है। जी महाराज। इस बदजात औरत को, हाँ। इस लड़की को, लालची को, हाँ। हम हाँ। दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखकर, जी। अकबर की शालीन अदालत, शालीन वाकयात पर गौर फरमाकर, हाँ। इस मगरूर लड़की को हाँ। हुक्म देते हैं क्या? कि इसको महजूम इंसान के तहत ले जाकर कत्ल कर दिया जाए। महाराज! ए! क्या हो गया? मेरी नटनी ने बतवा लो महाराज। खड़ा हो। महाराज, मेरी नटनी छोड़ दो। महाराज, इसे भी लगा दो साथ में। महाराज, बर्बाद हो जाएगा कति। अरे, खड़ा होके बात कर बेटा। मेरा रोजगार नहीं चल रहा महाराज। अच्छा, खड़ा हो। ना, छोड़ू नहीं। अरे बेटा, इसकी गलती है, इसको सजाए मौत का हुक्म दे दिया। मौत मत दो, पीट लो। एक बार खड़ा हो, चल, चल, ठीक। अरे, अरे, छुड़वाओ यार। सजा दी है ना। अरे, सैनिक। सजा दी है तो इसने पीट लो, पर मारो मत महाराज। शेर खान, तू तो यार पागल हो रहा, तू सेनापति है। बेटा, शाबाश, खड़ा हो। ना महाराज। साला, और डोर ले रहा हूँ। महाराज, गेर दूंगा, खड़ा हो जा नहीं तो। एक काम कर। हाँ। एक बार खड़ा हो। ना महाराज। एक बार खड़ा हो। छोड़ दूं इसने? हाँ। खड़ा हो। अगर ये बीच में आए तो इसको भी कटवा दो। हाँ। महाराज, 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 महाराज। अब महाराज, छोड़ दो। ए लड़की। मार दो, मार दो, बोल, छोड़ दो महाराज। हम एक काम कर सकते हैं, जो हमने इसको इनाम दिया वो तेरे को 5 लाख रुपए तुझे दिए। फिर तो कोई दिक्कत को ना महाराज, मार दो सासू की। ठीक है। महाराज, देख लिया? हाँ। होते हैं ना कलाकार लालची। हाँ। हाँ, अब तू बता क्या कहना चाहती है महाराज? आपको लगता है महाराज कि मेरी गलती है? अरे, तू मेरे सेनापति को फंसाना चाहती है? महाराज, मैं क्यों फंसाऊंगी इसको? ये पक्का मुसलमान पठान है। तो महाराज, मैं भी पक्की हिंदू हूँ। लेकिन ये झूठ नहीं बोल सकता, हम तेरी बात पे अकीदा नहीं करेंगे। वाह महाराज वाह, आपका ये साला, इस वजह आप इसका पक्ष नहीं, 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 ऐसा कुछ नहीं है। हमने तुझे अब सजाए मौत का हुक्म दे दिया, कोई आखिरी इच्छा तो बोल। अच्छा, तो ठीक है महाराज, जो आपने हुक्म दिया है, मैं बिल्कुल उस हुक्म में, आपके हुक्म में उतरूंगी। तामील करेगी? जी, बिल्कुल। करना होगा, नहीं करेगी तो करवा देंगे। पर महाराज, महाराज, काट दी साले। मरने से पहले महाराज, हाँ। मेरी आखिरी इच्छा ये है। सुनिए। मरने से पहले महाराज, मेरी आखिरी इच्छा ये है कि मैं शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। करवा दूं? चार लाइन बची है और जब वो लाइन आए, जब भेद खुले, अगर ये सोमवती हिंदुआणी ना होती लोगो, आज म्हारी भाण बेटियां के सर पे इज्जत का पल्ला ना होता। यो इसी औरत के कारण आज इज्जतदार बणी हिंदुआणी, नहीं तो इतिहास में ये दर्ज हो जाता कि हिंदू कौम वेश्या कौम के बराबर है। लोगो, ऐसी हिंदुआणी का नाम जब जिक्र आए तो किसी हिंदू का बिना ताली के लिए, श्रद्धांजलि के लिए बिन ताली कोई ना रहे। सुनिए, आखिर में वो 5 मिनट में क्या बात हुई हो। अरे साची बता। चलो, होगी बात, होगी बात, समय खत्म। बात करो, सर्कस काढो हो। महाराज, दिमाग खराब कर रहे हो। चलिए। अरे साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कुण सी चोरी सै? तू जिसने नटनी, हाँ। तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। गिरफ्तार कर लिया जाए शेर खान को। और उदल फौजी पकड़ ले, अगर फौजी है तो पकड़ ले इसने, पकड़ ले बस, लेके आ इसको। अरे कहाँ भाग के जाता है शेर खान? संजय, इधर आइए, इधर आ। बेटी, क्या कहा आपने? महाराज, मैं वही सोमवती हूँ, चाप सिंह की पत्नी। सज्जनों, अकबर की आंख्यां में पाणी आ गया। ये सोमवती कोई और नहीं, इसको पीछे हटाइए। राजस्थान मेवाड़ की आन बान शान, महाराणा प्रताप के छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी सोमवती। याद वो दिन आ गया, एक बार मीना बाजार में अकबर घूमने गया और ये लड़की मीना बाजार में सखी सहेलियों के साथ आई। मेरी यानी कि अकबर की गंदी नजर होगी, तो अपनी खंजर को निकाल के अकबर के घिट्टी पे रख दिया था। उस दिन मीना बाजार का दृश्य याद आ गया अकबर को। हे बेटी, अगर तू सोमवती है तो तने यो नाटक क्यों रचा? महाराज, इसने जो ये जाल बिछा रखा था शेर खान ने, इसका पर्दाफाश भी तो करना था। इसकी सजा तो इसको मिलेगी, लेकिन अकबर भी आज पहली बार एक हिंदुआणी के आगे घुटने टेक कर हाथ जोड़कर माफी मांगता है। ए हिंदुआणी, तेरी वजह से हिंदुओं का परचम बुलंद होगा और जब जब तेरे जैसी सतियों का जिक्र होगा, तेरा इतिहास दुनिया में अमर होगा, अमर होगा। धन्यवाद। और शेर खान, महाराज। अब इसको, हाँ, इसके गले में गेर दो। आदरणीय जगदीश पत्रकार जी इनामात फरमाते हैं, बहुत बहुत धन्यवाद। और रिश्तेदार तू रहने दे, अच्छा तू भी गेर। महाराज। आखिरी इच्छा है, आखिरी बार कर लें तो स्वागत इसका। बटेऊआं के माला गेरा ही करे, ये तो फिर भी मेरे अंकल जी। बैठिए, इधर आ। महाराज। अरे एक बात बता, भगा क्यों था तू? अल्लाह अकबर, अल्लाह। अरे क्या हो गया? अल्लाह अकबर, अल्लाह। हेलो, भागा क्यों था? महाराज, गलती होगी। के गलती होगी? भागा क्यों था? गलती होगी महाराज। यो क्या कर रहा था अभी थोड़ी देर पहले? नमाज पढ़ रहा था। क्यों? अभी नमाज का टाइम थोड़ी हुआ है। आदरणीय बलवंत सरपंच जी रायखेड़ा से 100 रुपए देते। अच्छा, बचने के लिए। हाँ भाई, भागा क्यों था? महाराज, बचने के लिए भागा। महाराज, मेरी नमाज का समय हो रहा था, इसलिए भागा मैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। आज तेरा कलमा पढ़ूंगा अभी। हाँ। इस लड़की को नहीं जानता? महाराज, नहीं जानता मैं। ये चाप सिंह की सोमवती है। सोमवती, जिसके दिन तू 15 दिन रहा जिसके पास में। अरे नीच कमीण, न्यू तो बता दे। हाँ। तने भी कसम खाई कुरान शरीफ लेके। जी महाराज। कि तूने इसके साथ 15 दिन रंगरलियां मनाई। हाँ। और अब भी न्यू कसम खाई कि तने इसकी शक्ल भी नहीं देखी। अरे नीच, जब तूने इसकी शान और शक्ल ही नहीं देखी, तो जांघ पे तिल का निशान कड़े ते देख लिया? तिल का निशान कहाँ से देख लिया? गलती होगी महाराज। गलती होगी। अब ए मेरी बेबे। ए! ए मेरी लाडो। महाराज, दूर कैसे मुझसे? ए मेरी धर्म की बहन, आजा, आजा मेरी कोल बहन, आजा, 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 छाती पे लग। शेर खान, अलग हटिए। बेटी बेबे भी ना बणिए, मुसलमानां में बेबे भी चाले है। अब हम हुक्म देते कि चाप सिंह को बाइज्जत बरी किया जाए और शेर खान को फांसी तोड़ दी जाए। फांसी? महाराज, फांसी? हाँ। महाराज, थोड़ा सा ख्याल करो। किसका? मेरे छोटे छोटे बच्चे। हैं? मेरे छोटे छोटे बच्चे रे बाबा, मेरे छोटे बाबा, मेरे छोटे छोटे, मेरे छोटे छोटे, ये राजू, ये श्याम, मेरे छोटे छोटे, छोटे छोटे। इतने तो मौसी के भी नहीं होते, हम नहीं मानेंगे। इतने छोटे छोटे महाराज। महाराज, मेरी भावना कंप्लीट है महाराज। चार में। ऐसा है, अब हम इसको फांसी तोड़ते हैं। महाराज, आपको फांसी देनी है। और बेटी, तेरे से माफी प्रार्थी। आपको फांसी देनी है महाराज? हाँ। मेरे बजाय हनुमान नेताजी लगा दो फांसी, मुझे जाण दो महाराज। क्यों? गलती तूने करी है, तुझको फांसी मिलेगी। तू धर्म भाण से, तू धर्म भाण से सोमवती, तू धर्म भाण से ए सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेगराज, दिख बेगराज, इंसाफ करणिया रे। वो मालिक सच्चा जोरी से, बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी से। लाश चंद ने करया बंद के, लाश चंद ने करया बंद। छंद सतबीरों का अजमाना। अरे हुआ मुकदमा दिख खत्म हुआ, हे रे हुआ।